तो नमस्कार प्रणाम, का हाल बा भाई लोग। आज हम आप लोग के एगो वीडियो बनावत तनी, बहुत महत्वपूर्ण बा। बहुत अच्छा जानकारी बटे। जौन कि पौधा है एगो, एके बहुत लोग चिड़चिड़ा कहेला, लठजीरा कहेला, अपामार कहेला। ई बहुत काम में आवेला। आप लोग देख सकतनी जा, माने ई कई गो बीमारी में काम में आवेला। एके हम उखाड़ा तनी इसलिए कि हमरो के काम बा। कहनी कि काहे ना पर एगो वीडियो बन जाओ, ताकि जे भी हमार वीडियो देखे वाला बा ओहू के कम से कम ये चीज़ के पता होखे के चाही कि ऐसे का होखेला, और तनी केहू के भी माने हेल्प मिल जाओ। कोनो बीमारी या दुख बा तो ओकर ठीक हो जाओ। तो भाई लोग, ई बा हम उखड़ले बानी, आप लोग देख सकतनी जा। ई बाटे अभी हम और उखाड़म, इसलिए कि हमके काम बा। एमे जितना ई सब घास बा एके निकाल दिहल जाई तो बहुत अच्छा रही। एक दिन लेके जा एके जौन जड़ बा, जौन जड़ बिया एकरा के पूरा अच्छा से साफ करके और छोटा छोटा टुकड़ा करके काट के रख दी फ्रिज व्रिज में, ताकि एकर ताज़ा रहो और कई दिन काम चल जाओ। हम एके उखाड़ा तनी, एकर इलाज बहुत अच्छा बटे और हम आप लोग के देखावा तनी। और भी लागल बहने, इ तो एगो उखाड़ के रख देहनी, अभी और बहने एमे से एगो दूगो और देख के पौधा उखाड़म, ताकि 2-3 दिन काम चली। भाई लोग, आई हवे एमे कांटा नियर होखेला, केहू भी देख ली। चिचरी एक भोजपुरी में कहेला आदमी ज़्यादा अपना देहात एरिया में। एक उखाड़ के रख देला पर कभी भी कामे आवेला। तनी ताज़ा रहे के चाही, ताज़ा रही तो बढ़िया काम करी। सूख जाई तो तनी कम काम करी, लेकिन सूखी तब उतने काम करी, आ ताज़ा रही तो उतने काम करी। बशर्ते थोड़ा कम काम करी भाई लोग। एक हम उखाड़ तनी, एकर इलाज भी आप लोग के हम बता देतनी कि कौन चीज में कामे आवेला। ई जेकर पैरिया बा, पैरिया बहुत पुराना से पुराना बा, इलाज करा करा के आदमी थक गइल बा। तो ई घरेलू उपाय हवन सा, कह लेवे के चाही कौन में पैसा लागे के बा। जैसे हम ए बरा उखाड़ा तनी, उतरे आप लोग भी उखाड़ के एके घरे लेके जाई और बढ़िया से एक साफ सुथरा क के एक जड़ के निकालम जा, ताकि बढ़िया से एकर फायदा होखे। ई हुए दांत से जैसे खून आवता, आप लोग देख सकतनी जा। अरे बाप, उखड़त नइखे भाई लोग, बहुत बरियार बटे कसोर। इतना तो उखाड़ दे नहीं। एकर उपाय ई बा कि हई जौन जड़ बिया हई, तो एके चाहम जा आप लोग तो सुबेरे सुबेरे जैसे नीप के दतवन करतनी जा, उससे एकरा के दतवन रोज करी जा। सुबह शाम करम तो और अच्छा रही। और एकर जौन जड़ बिया एके बढ़िया से काट के साफ करके रख देम, और गरम पानी में एके उबाल के, यानी पाभर या आधा लीटर पानी में उबाल के एके रख देम, और सिर गरम हो जाई। तो सिर गरम भइला के बाद एकरा के बस कुल्ला करे के बा। आप लोग के इतने बस करे के बा। ये जौन जड़ बा, जड़ और डांटी जौन बा एकर, बस इतने रहे के चाहिए, पत्ता होता ना। इहे बहुत काम करी। मुश्किल से आप लोग सुबह शाम सिर गरम पानी से बस कुल्ला करी जाए के उबाल के। बहुत अच्छा मने एकर रिप्लाई आवेला, बहुत अच्छा मने काम करेला। एकर तो मने बहुत महत्वपूर्ण गुण बटे, कई गो बीमारी में कामे आवेला।
लेकिन दांत खातिर बहुत ज़्यादा लाभदायक बा। तो भाई लोग हम खुद थक गए रहनी है दांत के इलाज करावत पैरिया के जौन कि दांत से खून आवत रहल है। ए बार 1 हफ्ता हो गई हम खुद एके बना के और सिर गरम करके कुल्ला करत तनी तो बहुत आराम बा। कौनो दवाई नहीं करत, दांत के दर्द भी एकदम ठीक हो गई बा। तो हम चाहम कि भाई लोग आप लोग भी बढ़िया से एके देख ली और चिन्ह ली। बा एमे काट नियर भी रहेला, काट थोड़ा झर गइल बा, नया एकर पत्ती बटे अभी। और हाँ देखावत नहीं एकर काट कहाँ बा। एकर हई काट हुए बरसात के मौसम में नया पत्ती निकलल बटे तो काटे का झर गइल बा, कटो भी आवता। जड़ जितना एकर अच्छा रहे के चाहिए, थोड़ा मोटा रहे ताकि कई दिन काम करे और दातून उतून एकर अच्छा होके। यही के दातून भी करी और यही के सिर गरम करके उबाल के रोज़ थोड़ा थोड़ा करके सिर गरम पानी लेके अपन अरे उखड़ जो रे कुल्ला करत रही, पैरिया का पूरा समस्या ख़त्म हो जाए। तो आप लोग देख सकता नहीं जा हम खुद उखाड़ता नहीं, बहुत बरियार बा भाई, उखड़े लला जल्दी। अब बहुत लोग के बीमारी ख़त्म हो गई। तो हम चाहम कि ये बढ़िया से देख लीजिए और एक चीन लीजिए, हमेशा काम करी।